नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मोनो स्वागत है। दोस्तों, अपनी बात चले ही राजा कंस री और भगवान कृष्ण जन्म किण प्रकारों लियो और कठे लियो, कीकर रातों रात गोकुल रे में पूगा। तो आ लारले भाग में आप बात सुनी, आज आप भाग नंबर 8 लेन आया हों। तो आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। और चैनल माते जका भी मेहमान पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माते सेट कर दीजो। जिण समय रे मो उण कन्या ने मारण सारू कंस पांव पकड़ भाटे रे माथे पसान ढूका हा, उण टेम रे मो वा दिव्य कन्या जो देवी रो ही रूप हो, कंस रे हाथों रे मो निकल और कंस ने कह्यो, रे मूर्ख, मने मारणे हूँ थारी मौत कदे ही नी टले और थने मारणियो इण धरती रे माथे जन्म ले चुको है। कंस रे मन रे मो विचार आयो, इतो पहरेदारी लगाई, इतनी सिक्योरिटी होते हुए भी वो अठे जन्म लेन अठूं है जको दूर कीकर गयो, समझ में नी आवे, आ कन्या अठे आई कठूं। अब कंस मन रे मो विचार करे और कंस रे तो आप जाणो पैरों तले जमीन खिसकी। कंस ने ठा हो कि आकाशवाणी पहले वाली ही वा सत्य वेगी, यानी देवकी री आठवीं संतान आपने मारी। अब आठवीं संतान ही जन्म लियो, दूसरी आकाशवाणी और हुई कि भाई जन्म ले चुको है, जणो मौत तो अपनी पक्की आनी ही आनी है। पर अब कांई कियो जावे? पर बेन बेनोई जका जेल रे मो हा, बोरे हाथों रे मो हथकड़ियों, पगों रे मो पगबेड़ियों घालूड़ी, होंकलों बांध्योड़ा हा। तो आठ संतान ने जन्म देवकी दे दियो, अब तो देवकी ने आजाद करनी चाहिए। तो कंस आपरा जका भी कोमदार हा, वने कहे जाओ, देवकी और वासुदेव जी ने उठूं बेड़ियों मुक्त कर दो और जाओ रथ लेन जाओ, वोरे महलों तक वोने पुगा दो। अड़ने राजा कंस रा आदमी रथ लेन कारागृह रे आगे ले जान खड़ो कर दियो। सीधा उण कारागृह रे मो गया, जेल रे मोय गया और उठे जान वासुदेव जी ने कह्यो, मैं थारी ए बेड़ियों काटूं। अब देखो, वे सीणी ने हथौड़ा लेन हंबिया, जणो घणा साल पुरानी ही। इतो जंक आय गयो, बे कोई आप जणो होंदो ही नी मिले, खुलण नो नाम निशान ही नी, ताला ही नी खुले। पर जिण दिन भगवान कृष्ण जन्म लियो, उण समय में वे ताला अपने आप ज्यों खुलिया हा, ज्यों ही पासा आय गया। अब वो तो चमत्कार हो, लेकिन उण चमत्कार रो आप जाणो देवकी ने तो खबर तक ही कोनी। वासुदेव जी सब काम आपरे हाथों कियो हो, मगर उण देवी वासुदेव जी ने बा सब बात भुला दी और कह्यो, वासुदेव जी, थोने इण बात रो कोई याद नी रेवे। जे याद रियो तो एक दिन थोरे वास्ते बहुत बड़ो संकट खड़ो हो जावे। वा भाई वे जको बेड़ियों बीजी काट ने कह्यो, राजा रो आदेश है, अब आप दोनों आजाद हो, जठे आप जाणो चाहो उठे जा सको। और राजा रो आदेश ओ है कि रथ रे माथे बैठा ने आपरे राजमहल तक मैं आपने छोड़ दूं। वासुदेव जी ने बा आप जाणो कई साल पुरानी एक बात है, बा याद आ गई। जिण समय रे मो वासुदेव जी रो ब्याव देवी देवकी रे हाथे होयो और उण दिन कंस कह्यो कि मैं मारे रथ रे मो बैठा ने आपने महलों तक छोड़ूं। बीच मार्ग रे मो आकाशवाणी हुई। वा आकाशवाणी आज भी वासुदेव जी रे तो आप जाणो कानों रे मो गूंज रही है। और वासुदेव जी कह्यो कंस ने, कहजो भाई मैं जको माफी चाहूं और मने रथ रे मो बैठावण कह्यो, बहुत बहुत धन्यवाद है, लेकिन मैं तो कई साल होया है, कम से कम 16-16, 17-17 साल हो गया, मैं अण जेल रे मो बंद हूँ। तो मैं तो पैदल ही राजमहल तक जाता रहूं, मने कोई रथ गाड़ी की जरूरत है कोनी। वे बेड़ियो बीजी काट, वे तो आपरे उठूं गया परा। अठीने वासुदेव जी देवकी आपरे पैदल पैदल सीधा राजमहल रे मो पूग गया। अबे राजमहल रे मो पूगा, एन उणरा समाचार अक्रूर जी तक पूगा। अक्रूर जी यदुवंश रे मो बहुत बड़ा सरदार हा, और अठीने गोकुल रे मो आप जाणो नंद जी राजा भी हा। अबे जको कई समाचार पूछे, एन कई बातों ही जको नंद जी ने पतो कोनी, कई बातों ही जो वासुदेव जी ने पतो कोनी, और कई एड़ो रहस्य हो जो देवकी ने पतो कोनी, कई कई एड़ो रहस्य हो जो यशोदा जी ने पतो कोनी। और वासुदेव जी आपरे सगा संबंधियों और परिवारों मिलिया, एन आपरे राजमहलों में आराम रहवण लगा। अठीने गोकुल रे मो, जिण समय रे मो नंद जी ने आ बहुत बड़ी खुशी ही कि आज म्हारे घरे एक बालक जन्म लियो है। और उण खुशी रे उपलक्ष्य रे मो गली गली रे मो गुड़ बंटीज्या, ढोल नगारा शहनाइयों बाजण ढूकी, धाम धूम आप जाणो बड़ो उत्सव मनायो। अब एक दिन बीतो, दो दिन बीता, एन यो करते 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 आप जाणो छठो दिन बीतो है। एन छठ पूजा करण ढूका, पूजा रे मो कई आप जाणो मंदिर री घंटियों बाजे ही। अठीने राजा कंस रे दरबार रे मो आप जाणो हाहाकार मच गयो। और वो हाहाकार किण बात रो हो कि वो न मती वो जन्म तो बालक लियो है, पण आ बालिका आई कठूं, ओ अपणे हाथे छळ वे गयो, धोखो हो गयो। और कंस आपरा जित्ता हाळी बाळदी उठे खड़ा हा, बांरे बारे में आपरे मंत्रियों ने हुक्म दियो, कह्यो, ओ बहुत बड़ो छळ होयो है। एन जित्ता भी राते अठे पहरे रे माथे हाळी बाळदी खड़ा हा, जको ने पूरो पूरो ने एक ने जीवतो नी राखणो। हेंगो ने हाथियों रे पगों नीचे कसर कसर एन सबो ने मार दो। अब बात करी, अब राज आज्ञा ही, राजा जोगी अगन जळ ज्योंरी उल्टी रीत, अरे डरता रहीजो परसराम, ए थोड़ी पाळे प्रीत। आप जाणो, अनीति से जात है राज तेज और वंश, तीनों ताळा दे गया रावण कौरव कंस। कंस रे तो ताळा में आई। अब कंस वो हुक्म दियो और राज आज्ञा री पालना करी। जित्ता भी हाळी बाळदी संतरी उठे कोमदार हा, जको ने सबो ने हाथियों रे पगों रे नीचे कसरा कसरा हेंगो ने मार दिया। अगर वे जीवता रहता तो एक दिन कंस रे वास्ते कठी कोम आवता, लेकिन कंस एक बात री बहुत बड़ी भूल कर दी। पर कंस ने हाल तक इण बात रो पतो ही नी है कि मैं भूल करी कई है। मार तो सबों ने दिया, पण कंस ने मारणियो हाल तक धरती रे माथे वो तो बड़ो हो रियो है, उणने तो बाल तक बांको नी हुयो और कंस कई नी कर सक्यो। अब कंस मन में विचार देखियो, हमें करो कई। उण टाइम रे मो कंस रे तो कई आप जाणो मंत्री हा, चाणूर जैड़ा, और उण कह्यो, महाराज, अब उण बालक ने मारणे वास्ते तो यूं तो आपों ने ठा पड़े नी कि भाई बालक है कुण, कठे है। एक बात है, जो लारले हात दिनों रे मो जके बालक जन्म लियो है नी मथुरा रे मो, सब बालकों ने मार दो। और सब बालकों ने मार देवो नी, जणो वो आज हात दिनों में जन्म लियो जका बालकों ने मारो, जणो आपरो काल है जको खत्म हो जाई। जेड़े ने बीजो सैनिक बोल्यो, हात दिनों में जन्म लियो जको ने क्यों मारो? लारले 2 महीनों में जन्म लियो जको ने हेंगो ने मार दो, सबो ने मार दो, क्योंकि लारे अगर कोई बस गयो तो कंस री जिंदगी खतरे में पड़ जाई। तो राजा रो हुक्म हो, राज आज्ञा ही। एन राजा रा सैनिक गली गली रे मो आप जाणो उत्पात मचावणो शुरू कर दियो। जगह जगह दौड़ना शुरू किया। कोई घर रे मो आप जाणो बोबो दवाड़ती वे, उण मां रे कनूं बालक छीन पटक पसाड़ खत्म कर दे। ठा पड़्यो कोई ले लेन दौड़्या, कोई पुरुष लेन दौड़्या तो हाथों में छीन और नी छीनण दियो, नी झपटावण दियो, तो उण आदमी ने मार दियो। छोटे छोटे बालकों री माताओं ने मार दी। हे भगवान, राम राम जीतवा, पाप रो तो कोई पार ही नी है। और मारतो मारतो उण गांव रा कई मिनख हा, वे मिनख मन में विचार देख्यो, भाई कंस री तलवार हूं मरो, इणूं तो इण छोटो छोटो बालकों ने पाणी रे मों हरा दो। कोई धर्मी मिनख होया, इण बालकों ने देखी तो वे पालन पोषण करी, इण बालकों ने बड़ा कर दे। एड़ा मन रे में उच्च विचारा और यों कर नदी रे मों हरावण हरू कर दिया। अब नदी रे मों सरावतो सरावतो राजा रा आदमी हा, वे तो जको नदी रे मों बालकों ने पकड़ाया, जको ने ले ले बारे ने पटक पटक मारिया। अब कहे नी, पापियों रे पाप रो घड़ो पूरो भरीज गयो आवे नी, उण समय रे मों वो पाप रो घड़ो जरूर फूटे। पण जड़ तक पाप रो घड़ो आधो वे, जड़ तक वो घड़ो फूटे कोनी और जड़ तक भगवान उणने सजा दे कोनी। अब राजा कंस रा आप जाणो 8-10 सैनिक गोकुल रे मों जा एन उठे जको आपरे कुटिया बणा दी। उठे कुटिया परी बणा न उण मेन कोई आदमी हो हंभालण आलो, वोने कह्यो, सैनिकों जाओ, गोकुल रे मों कोई लारले 7-8 दिनों में बालक जन्म लियो वे, तो उण बालक ने आप जाओ जको खत्म कर दो। अबे सैनिक जी गोकुल रे मों बड़ ढूका न कोई ग्वाळा हा और वे आडा फरन ऊभा। एन सैनिकों पूछ्यो, रे लारले 7-8 दिनों में किणी घरे बालक जन्म लियो है? के हाँ सा लियो, क्यों कोनी लेई है? कोई गांव रे मों हैंग बोंझिया थोड़ी है। तो किणी घरे बालक जन्म लियो? लारले सातवें दिन गोकुल रे मों नंद जी रे घरे एक बालक जन्म लियो। बहुत दिव्य बालक है। के उण बालक ने मारो। के क्यों? क्योंकि राजा कंस रो आदेश है, हुक्म है। मारण रो नाम लियो और बोरे तो एड़ी री झाल सोटी पूगी। नंजी रे घरे आंखों फूटतो तो आ हेर माटी मिली है और थे दुष्ट कंस रे कहणे मारो यूं, मैं विद्रोह फैला देऊं और थाने जीवता नहीं छोड़ों, ले भाटा। एन धड़ा धड़ उण सैनिकों रे माथे रे मों माथा फोड़ना शुरू किया, भाटा मारना शुरू किया। एन बे रोता न दौड़ता न कूकता न घोड़ा उठे ही दिया। सीधा आपरे उण कुटिया रे मों जान जका मेन उठे आदमी हो, एन उणने सेनापति ने कह्यो, भाई, मोने दोरा घणा कूटिया। अरे मूर्खों, थे ग्वाळा हूं डरन पासा आया रा, कटी युद्ध रे मों तलवारों बंदूकों हाली उठे थे कीकर करो रे भाई? हैं? उठे भाई लड़ाइयों कीकर करो? कह्यो मैं आप जाणो बड़ाबड़ बाजे भाटों री, भरम रेवे उठे नाटों री। जे भाटों री बड़ाबड़ बाजती वे तो उठे धके दौड़नो पड़े, माथो मोड़ो तो माथा फूट दे। देखो देखो माथो रे मों तो खून पड़े। कह्यो अब मैं हालूं थारे हाथे, हालो रवाने वो। वे कह्यो रे सेनापति जी, थे हालो तो थारे कोई आप जो टोकरो बंधोड़ो है कोनी। उठे गया तो थारे पैकड़ बोला दे। अरे के हालो तो खरी। अब वो सेनापति आपरे 8-10 सैनिकों रे हाथे ले, एन वो जो गोकुल रे होमे रवाने होण ढूको। अड़ने गोकुल रे मों जका ग्वाळा जान गांव रे मों चरचा फैलाई, गांव रे मों सब बात करी। कह्यो भाई राजा कंस रा सैनिक आया है, छोटा छोटा बालक है और जको ने मार दे। कणे कह्यो भाई नंजी ने बात करो, ना ना नंजी तो सठ री पूजा करे और मंदिर रे मों बैठा है, उठे यज्ञ हवन करे, बोरे जको डिस्टर्ब करनो ठीक नी लागे। ए बे हाल तक खुशी मनावे, आप जो जीवन रे मों अशांति मत करो, बोने कोई बात बतावणी कोनी। एन आऊं तो आप ही निपट जाओ, हकरो काम करो तो आपने कोनी मळक को के। अब गांव रो एक दूजे ने हेलो कियो, घर रे मों जिता भी हथियार हा, तलवार, भाला, बरछी, तीर, कमान, होटा ले लेन, आप जाणो गांव रे मोटे परकोटे रे माथे ऊभा रह गया। अड़ने बे कंस रा सेनापति न सैनिक न प्रवेश होण ढूका। ए गांव रा मोर्चो लगावड़ो न आडा ऊभा। एन वे आन आंख्यों काढ़े न देखे। आड़ंग रे मों छेड़ियोड़ी परड़ कीकर है जको खड़ी वे, ज्यों बे खड़ा है। और कह्यो रे थे आडा कीकर ऊभा हो मोरे? के थे हो कुण? मैं राजा कंस रा सैनिक हों। तो अठे तो आपरे गांव रे मों जिता बालक जन्म लिया उण बालकों ने मारो। के थोरे बाप रो वंट कोनी, बालकों ने मारो। जड़ तक मारे हाथ रे मों शस्त्र है, जड़ तक थोने गांव रे मों प्रवेश ही कोनी दो। के मैं राजा कंस रा सैनिक हों, जान कंस ने कह दे जो ग्वाळा आवण दे कोनी। और जे कंस नी मोन्या तो मैं इण नगरी रे मों विद्रोह फैलाऊं और हिम्मत राखो, मैं कंस रे हाथे ही लड़ाई झगड़ो कर सकूं। के थोने ठा है थे राजा रे होमे अगर लड़ाई झगड़ो कर सको थे तो देशद्रोही हो, और जे राजा री आज्ञा नी मानी तो थारे देशद्रोही रे मामले में थाने सजा मिली। के मैं देशद्रोही नहीं हूँ। जिण भूमि रे मो मैं जन्म लियो है, आ मारी कर्म भूमि है, आ जन्म भूमि है। और इण जन्म भूमि री रक्षा करने वास्ते माथो कटा देवो नी, तो ही मोरो जको ओ माथो हाव हस्ते में जाई, क्योंकि ओ माथो अण भूमि हूँ महंगो नी है, अण भूमि रे वास्ते मैं लड़ने ही तैयार हूँ। अब वे नी मोनिया राजा रा सैनिक, जणो भाटा री बड़ाबड़ बजावणी हुरू करी, बरछी तीर कटार ले हमें बुआ है। एन राजा कंस रा सैनिक तो कूटीज कूटीज ने उठूं दौड़ता, धर मजलां धर कोसां, धर मजलां धर कोसां करता करता दे मथुरा रे मो। अब राजा कंस रे दरबार रे मो जान राजा कंस ने सब बात बताई। कह्यो, महाराज, गोकुल रे मो दोरा घणा कूटे। क्यों? क्यों कहूं, मो बड़ण नी को दे नी। के रे मूर्खो, बड़ण कीकर को दे नी? अरे वारे माथे आक्रमण कर दो। आक्रमण करने रो तो सेनापति जी मना कियो। हैं? सेनापति जी मना करियो। सेनापति जी ने बात करी कि थे मना कियो कि ना, मंत्री जी मना कियो। मंत्री जी ने पूछ्यो, थे मना कियो? कि हैंग आपणी सभा री राय, आक्रमण करो तो आपणे हानि है। कीकर? आक्रमण करने हूँ हानि इयो है कि जे आप आक्रमण करो और नंद जी बहुत बड़ा सरदार है, उठे रा राजा है, और वे आप जणो अपने खिलाफ खड़ा होई तो मथुरा रा एड़ा देशभक्त लोग है जो राजा उग्रसेन रे पक्ष में हा, वे सब नंद जी रे हमें जाता रही, विद्रोह फैल जाई और नंद जी आप जणो कई बड़े राजा री सहायता लेई, उणने बाद रे मो अपने जको हार खाणी पड़ी। बाद रे में आपरो धणी कोणी कोवे नी, नी तो एड़ो काम करो, आप जणो हाप ही मर जावे, लाठी नी भागे, एड़ो काम करो। तो एड़ो काम करो कीकर? कीकर करो कहूं, पहला तो आप थोड़ा दिन शांति करो, अठीने अजी सठ री पूजा करे और नंद जी री घरे राजकुमार जन्म लियो है तो अठे आप जणो भेंट पूजा ही लेन आई, आशीर्वाद लेवणे तो आई को आवे। उणने बाद रे मो कोई मौको देखन आपे जको वाद विमर्श करो। अड़ने नंदजी आप जणो मन रे मो विचार कियो, नंदजी ने सब बात तो बता दी कि यूं राजा कंस रा सैनिक आया ने मैं वाने पासा भगाया। नंदजी बोने धन्यवाद दिया। पर नंदजी मन में विचार देखियो, रे मारे घणा साल हूँ बालक जन्म लियो है, कुछ भेंट राजा कंस रे दरबार में ले जावणी चाहिए। और राजा कंस रो आशीर्वाद अपने लाले ने, अपने पुत्र ने मिलनो चाहिए। तो उठनो नंदजी कहूँ कीनो कि ये जको बेशकीमती भेंट ले, एन बेवतो, बेवतो, बेवतो ठेठ राजा कंस रे दरबार रे मो पूग्या। राजा कंस रे दरबार में पूगा, राजा नंदजी ने देखन सिकणी सुपड़ी बातों करी, नंदजी ने पौंतरावण री कोशिश करी और नंदजी ने पौंतरावे। अटने कई एक आप जणो गोकुल रे मो समाचार पूग गयो। समाचार एक बधाई रे तौर माथे पूगो। रोहिणी ने कह्यो, आप रे पति वासुदेव जी और छोटी बहन देवकी बे कारागृह मुक्त हो गया। खुशी रो तो कोई पार ही नहीं हो नंदजी रे और नंदराणी रे दोनों रे। तो नंदजी वासुदेव जी हूँ मिलण सारू, राजा ने भेंट देवण सारू, उण वास्ते मथुरा रे मो आया। तो वासुदेव जी हूँ तो पहला मिल्या कोनी, राजा कंस रे दरबार में गया और कंस है जको कई तरह री बातों करी, आप रे घरे तो बालक जन्म लियो है, पर वो बालक जन्म लियो कदी? बालक तो जन्म लियो है अंधारी आठम। एने एकदम कंस रे तो आप जणो रूह ऊबा हो गया। ओ हो हो हो, अंधारी आठम रो बालक जन्म लियो? के हाँ सा। एन कंस ने ठा पड़्यो, वो न मती, वो बालक तो वही है। अब उण बालक ने तो आप जणो मारनो, जे वो बालक जीवतो रह गयो तो 100 ही टका मारी मौत आई, अर मारी जिंदगी कोई बसावण वालो मने धरती रे माथे दिखे को नहीं। 100 ही टका वो है जको बालक दिव्य है, वो बालक मने मार दे, क्योंकि आठम री रात उण बालक रो ही जन्म होयो। तो आप जणो जो भेंट लेन आया नंदजी बा हैंग स्वीकार करी और नंदजी कह्यो आशीर्वाद तौर माथे एक है जको मोतियों री बढ़िया माला ले परी नंदजी ने दीनी, आ है जको आपरे लाले रे आशीर्वाद रे तौर माथे। वा भाई वा ली री, पूछ्यो कीकर वासुदेव जी हूँ मिलिया? के वासुदेव जी हूँ नहीं मिलियो। क्योंकि आप राजा हो, मैं भेंट लेण आयो हूँ, आपरी आज्ञा रे बिना तो मैं वासुदेव जी कीकर मिलूं? अरे आप तो, आप जाणो यदुवंश सरदार हो, और आप तो आज्ञा लेवणे री कोई जरूरत ही नहीं है। अन थे आज्ञा लीनी है तो बहुत अच्छी बात है, लेकिन आप तो म्हारे बड़ा भाई जो हो, जाओ वासुदेव जी आप मिल जाओ। अब वे वासुदेव जी हूँ मिलणे वास्ते जावे, वासुदेव जी देखे जणो फूला नहीं समाया, नंद जी हूँ मिलिया। अब नंद जी रे मन रे मों कई बातों ही, नंद जी ने ठा हो कि वासुदेव जी ने बात रो पतो है कोनी। अब नंद जी बोला बोला बैठा, हमासर पूछतो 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 नंद जी प्रणाम कियो नंद जी ने देवकी। नंद जी कहे, प्रणाम आप मत को, प्रणाम तो मैं आपने करूं, आप मैं हूं बड़ा हो, अवस्था में उम्र में तो छोटा हो, लेकिन पद आपरो बहुत बड़ो है। उण समय रे मों देवकी हमासर पूछ्या कि म्हारे बहन रुक्मणी कीकर है और रुक्मणी रो बेटो कीकर है। अब रुक्मणी रे पुत्र रो नाम लियो, नंद जी रे तो पगों रे नीसूं जमी खिसकी, क्योंकि रुक्मणी रो जको पुत्र हो नी, रुक्मणी तो कई साल होया गोकुल रे मों नंद जी रे घरे रेवे, और पति तो जेल रे मों, आ तो फिर पुत्र वे कीकर। इण वास्ते नंद जी ने इण बात रो पतो कोनी, और नंद जी ने गुरु महाराज सांडलिये सब बात तो बता दी, पूरी पूरी बात तो बता दी, लेकिन बात पतो हो नंद जी ने, और उण रोहिणी ने तो सांत्वना दे दी, पण अठीने वासुदेव जी ने और उण देवकी ने इण बात रो कांई पतो। और नंद जी कह्यो, हेंगों पहला सीधी बात करन ढूका, गुरु महाराज सांडलिये पुत्र री तो बहुत ही अटपटी माया है, भगवान री माया है। कह्यो, सब मने पतो है, आप यूं घबराओ मती। पतो है आपने? बिल्कुल पतो है। अक्रूर जी कह्यो, बिल्कुल पतो है। वो बालक आप जाणो देवकी रो ही है, वो बालक वासुदेव जी रो ही है, इण बात रो सब पतो है। और गुरु महाराज गर्ग ऋषि बता दियो। बहुत बहुत धन्यवाद है। और आ तो भगवान री लीला है, मैं तो बतावण में ही आपने कतरावे हो, मैं कई बताऊं ना आपने मना सकूं या नहीं मना सकूं, लेकिन ये जो गुरु महाराज है, ये तो त्रिकालदर्शी है, और गुरु महाराज ने, ऋषि मुनियों ने, उन्हें तो सब बातों रो पतो है। धन्यवाद है गुरु महाराज ने। पर वो बालक तो ठीक है। अबे जको भाई यूं हमासार बीजा पूछे, अड़ने कंस कहूं कीनो, आपरा जका मंत्रीगण मंत्रीमंडल बुलायो, कह्यो नंद जी और नंद जी रे हाथे कई लोग है, वे तो हैंग हमें वासुदेव जी कने करे हतायो। हमें मौको देखन जावो, जान उण नंद जी रे बालक ने खत्म कर दो। उण टेम रे मों सेनापति कह्यो, महाराज, इयो जाओ तो लोगों ने ठा पड़ जाई, लोग विद्रोह कर देई, तो कई। अबे तो सळू जाओ। एन आपरे तो एक मायावी, आप जाणो एक सेविका है, पूतना, और बा आप जाणो वकासुर री बहन है। उण पूतना ने बुलाओ कनी। कंस ने याद आयो, बिल्कुल, वा पूतना मने भाई भाई करे, तो भाई होणे रो फर्ज आज, वा पूतना बहन होणे रो फर्ज निभावे कनी। बुलाओ पूतना ने। वकासुर ने कहे, जाओ थारी बहन ने बुलाओ। अब वकासुर जावे आपरी बहन ने बुलावण वास्ते, और कंस रे तो आप जाणो पग धरती रे माथे ही नहीं टिके, अठीने न अठीने, अठीने न अठीने, क्योंकि होंज ऊं पहला अड़ने तो गोधूली वेला होणी टेम वे, हैंग दुआरी करता वे, उण समय रे मों पूतना जावे तो बहुत ही बढ़िया वे। पण देखो, पूतना ने बुलावण ने गया, पूतना आई, एन पूतना आकाश मार्ग उड़ती, उणरो शरीर बहुत बड़ो विशाल हो, पूतना रो शरीर बहुत बड़ो हो। अब आ पूतना आई आन कंस ने प्रणाम कियो। कंस कह्यो, आओ पूतना, आओ प्यारी बहन आओ, आज आपरो म्हारे कोम पड़्यो। पूतना कह्यो, महाराज कंस, ए भाई, आपरे अगर म्हारो कोम पड़्यो है तो मैं म्हारा प्राण देन ही आपरो कोम करने तैयार हूं, आप कोई तरह रो होस मत करो। जको भी कोम वे नी, वो कोम आप मने बतला दो और मैं आपरो कोम करने वास्ते तैयार हूं। उण समय रे मों कह्यो, पूतना, गोकुल रे मों जाओ और नंद जी तो वासुदेव जी रे महलों रे मों है अठे करे हथायो, और थे सोम हूं पहला पहला जाओ, उठे जा एन नंद जी रे घरे एक बालक जन्म लियो है, उण बालक रो अंत कर दो, उण बालक ने खत्म कर दो। कह्यो, महाराज, ओ तो कोम डावे हाथ रो खेल है, छोटे से बालक ने खत्म करनो है। अरे वो तो मैं आराम हूं कर लेऊं, मने कोई प्रकार रो कीं डर नहीं है, मैं हमार जाऊं। वा पूतना उठूं उड़ी है, एन आकाश मार्ग उड़ती जको दे उण गोकुल रे मो। पूतना इच्छित रूप बणा सके ही, केड़ो भी जेड़ो सावे जको रूप वा पूतना बणा सके। अब उण पूतना एक आप जो देवी रो रूप धरियो, इंद्री अप्सरा रो रूप धरियो, और वा सुबह री टेम रे मो प्रभात री बेला हुई, ए दिन उगते ही अड़ने तो जसोदा जी आप जणो बिलोणो करता, और अड़ने आ पूतना जको दे नंजी रे आंगणे। अब नंजी रे आंगणे जको बारले पाए कई और भी है जको स्त्रियों खड़ी होण पूछी, अरे बाई आप कुण हो? आप तो देवी लागो ना, बोले बोले जाओ, कुण हो? तो ये चुपचाप दे नंजी रे घरे। बे हैंग लारे लारे आई, आ तो देवी वे जे लागे, और है कुण, कठे री, आप लारे जाओ, हालो पूछो तो खरी। वे सब उठे आया, जसोदा जी आप जणो बिलोणो करता। और जसोदा जी प्रणाम करन कह्यो, देवी आप कुण हो? कह्यो, मैं? अरे मैं तो बहुत बड़ी दूर हूं आई हूं, और म्हारे पतिदेव है जका बहुत बड़ा पंडित है, और वे त्रिकालदर्शी है, आंख्यों बंद कर टीपणो देखन बता दे कुण कठे जन्म लियो है। आपरे घरे भगवान अवतरित होया, इण वास्ते मैं आपरे लाल रा दर्शन करने वास्ते आई हूं। तो भाई मेहमान घरे आवे तो आवकार देणो, रोहिणी ले जान बिसावण दियो कि आप अठे बिराजो हेठा बो। रोहिणी तो आपरे कठी धंधे लाग गया। जसोदा जी ने पूरो बहम हो, आप जणो मथुरा रे मो तो छोटे छोटे बालकों ने तो देखते ही जको खत्म करे। एन बालकों ने बसावणा बहुत दोरा है, अठे जको कई राक्षस आ सके, छळ करने वाला है घणा। जसोदा जी ने पूरो बहम हो जको हले जको वो पालणो हो, पालणे रे माथे जो कोई पसेड़ी कोई गाबो डाल दियो। भगवान कृष्ण तो बहुत बड़ा राजी वे, एन पगों रा अंगूठा मुंडे में पकड़ पकड़ ज्यों है जको हंसे। वा पूतना बोले ज्यों वो है जको भगवान कृष्ण हलासे। अबे जको पूतना कह्यो, मैं थारा लाले रा दर्शन करने वास्ते आई हूं, एन आपरे लाले रा मने दर्शन करो। उण समय रे मो कह्यो, आप हो कुण? अरे मैं आपने कह्यो ना, मैं जको एक मथुरा रा ब्राह्मण है, ब्राह्मण रे घरूं हूं और मैं ब्राह्मणी हूं, दर्शन करने वास्ते आई। तो भाई राते थे कठे हा? के हमें राते रो तो पूछो ही मती, हमें मैं तो जठे धर्म रो नाम वे, धर्म री पताका वे, उण जगह फिरिया करूं। और राते जको कठे मार्ग रे मो री जको मने तो आवड़ियो आप ही कोनी। एन हमें अठे आई जणो जार मने सोयो। के आ तो बात आपरी सही है, पण थने ठा कहूं पड़ियो भाई? अरे तो मने तो ठा पड़े, टीपणा देखन मैं तो आंख्यों बंद करन ध्यान लगा दो, एन वैकुंठ खाली देख्यो जणो मने ठा पड़ियो भगवान तो अठे अवतरित होया न आपे जको वैकुंठ में कठे आपने मिले। एन मैं तो हमें कई तीर्थ कर लिया, तीर्थ व्रत करन आई हूं, हमें लास्ट ओ तीर्थ बाकी रियो है। थोरे लाले रा अगर मैं दर्शन कर लूं तो पछे मारे तो तीर्थ करना पड़े कोनी। अपनो तो पूरो होयो। अब तो ही जसोदा जी ने विश्वास नी वे जणो उणे जको आपरे सौगंध खाणी शुरू करी कि थारे अण लाले री मैं कोई भी बुराई करूं नी तो मारी आंखों फूट जू। अब आंखों फूटण री नाम लीनी। जसोदा जी मन में विचार देख्यो, बहुत बड़ा संत है, भगतों री तो आप जणो शराप भी लाग जाई। आपे सौगंध कढ़ा दी, एन दर्शन करना आया तो आपने कहूं दर्शन कर लो। हाँ, ए देवी, इण पालणे में सूता आप दर्शन कर लो। के इयो मैं दाव जके बालक रे हाथ को घालूं। और मारे कने कई है जको आशीर्वाद है, मैं चिरंजीवी होणे रो आशीर्वाद दे सकूं। और मारे थणों रे मो आप जणो अमृत है, और अमृत पान करा दूं तो वो अमर हो जावे, कदई मरे आप नहीं। मने हाथ में लान दो तो। अब जसोदा जी विश्वास कर लियो, पालणियो बता दियो। पालणियो हाथे हाथ नी घालणो कह जसोदा जी ले उणे जको कोने ने, पूतना रे खोळे रे मध्य दियो देवी रे। अब आ मुंडे माथे तो मीठी मीठी बोले, वो कहने मुंडे घणो मिठियास, घट भीतर खोटा घड़े। मुंडे घणो मिठियास, घट भीतर खोटा घड़े। अरे ज्योंरा खाना होसी खराब, राम नहीं राखे राजिया। मुंडे माथे मीठा मीठा बोले, मोय भाटा राखे, बोरो कदी भलो नी वे। पूतना, आप जाणो ऊपर से तो प्रेम बतायो, हृदय में तो मोटी मोटी कतरणी हलाई। अब ज्यों ही उण कान्हे ने ले जसोदा जी पूतना रे खोळे में दियो, पूतना है जको उण कान्हे ने सहलावण ढूकी न, रमावण ढूकी न। कन्हैयो तो ज्यों जको खिलखिलाट करे, ज्यों हंसे, छोटो बाल रूप हो, अन ज्यों अटखेलियों करे। अब है जको आप जाणो स्तनपान करावण ढूकी है, अन उण थणों रे माथे एड़ो भयंकर जहर लागूड़ो हो। वो जहर केड़ो हो, दो घूंट अगर शरीर में प्रवेश हो जावे तो शरीर बळन राख हो जावे। इत्तो भयंकर जहर उण पूतना रे आप जाणो थणों रे माथे लगायोड़ो। वा पूतना आप जाणो आंचळ रे मों ले अन उणने जको बोबो झलायो है। भगवान कृष्ण सड़ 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 बोबो सूंघण ढूका। बोबो सूंघते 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 जको भगवान आप जाणो जहर तो वो पी गया, अन हाथे हाथे जको उण पूतना रो अंश खोसणो शुरू कियो। पूतना रो अंश खोसणो शुरू कियो अन पूतना जहर देताणी होय मरो, होय मरो, होय मरो। अंश खोसणो शुरू कियो जणो वो डुप्लीकेट रूप हो जको तो गायब हो गयो। और ओरिजिनल जको रूप हो राक्षसी रो, वो रूप उठे जको आप जाणो प्रदर्शित हो गयो। उण टाइम रे मों सब जसोदा जी, रोहिणी और भी कई है जको खड़ी स्त्रियों, अन वे सब डरण ढूकी, अन अरे कान्हे ने मारे रे, कान्हे ने मारे, वा कन्हैया ने ले दौड़ो राक्षसी उठ गई। अठीने जसोदा जी बेहोश हो गया, जसोदा जी ने पाणी पायो अन बैठा करिया, भळे जको जसोदा जी जोड़े, भळे हेठा पड़ जावे। हैंग गांव रा मिनख, लुगाई ने, टाबर ने, आदमी ने, छोटा ने मोटा, उण पूतना रे जको सोया रे नीचे नीचे दौड़े। भगवान कृष्ण देख्यो रे माँ जसोदा जी मर जाई, बीजो कईं कोनी। अब भगवान थोड़ो सो हालते के जको उण पूतना रे टलो दियो, अन पूतना दे नीसा। पूतना नीसी पड़ते ही पूतना तो आपरे खत्म हो गई। भगवान पूतना रे उण शरीर रे माथे बैठा बैठा रमे, थण मूंडे रे मों पकड़ोड़ो, अन ऊपर ही छाती रे माथे हूता। अठीने गांव रा हैंग दौड़ता दौड़ता गया, जसोदा जी दौड़ता दौड़ता गया, अरे म्हारे कन्हैया ने बसाओ, कन्हैया ने लाओ। कन्हैयो तो रड़ी रेठ हो। दो चार जणा दौड़ न भाकर वे जो मोटो शरीर हो, डिगी ही बातो। चढ़ माथे कन्हैया ने नीसो लियो, जसोदा जी रे खोळे में दियो। जसोदा जी कन्हैया ने पा न खुशी रे मोय जको भळे बेहोश हो गया। ऊंचा न लाया घरे, पाणी बीजो पायो, अन भळे के कन्हैयो, कन्हैयो, अन जान कन्हैया ने देख्यो, जान जणो जान जसोदा जी ने सोयो। कह्यो रे दुष्ट राक्षसी, मैं जो धोखो कर दियो, मैं तो जाण्यो आ बहुत बड़ी भगवान री भक्त है, जको मूंडे माथे मीठी मीठी बोले। अठीने जड़े नंदजी आया रा, और नंदजी आ बात हुणी कि भाई कोई राक्षसी ही, राक्षसी है जको कन्हैया लेन गई परी। पूछ्यो, हासी बात है? बिल्कुल हासी बात है, पण कन्हैयो तो रड़ी रेठ है। पण वा राक्षसी आप जाणो बाजार रे मों, गली रे मों पड़ी है, जो रस्तो रोक दियो उणने। हमें आज तो क्रेनों जेसीबियों घणी है, उण समय रे मों क्रेनों जेसीबियों कोई ही कोनी। उणने राक्षसी ने कठूं बारे काढो, हालो, उणने कोई निवेड़ो करो। उठे जान देखे, हमासार पूछे हैंगों ने कि भाई यूं होयो, सब हमासार लिया। पर इणने आ हैजो ही छोड़ दी तो पूरे गांव ने जको दुर्गंधु मार देई, गांव रे मों महामारी फैल जाई। तो करो कईं, हैजो ही तो इणने अग्नि दीजे कोनी, बळे जळे कोनी, इतनी मोटी चिता कीकर बणाओ? तो नंद जी कह्यो, भाई यूं करो, इणने काट काट टुकड़ा करो, टुकड़ा परा करन घणा टुकड़ा रे मों घणी हारी चितावां बणा जको अलग अलग करन बाळ दो, बीजो तम कहो है। अब पूतना ने जको अलग अलग कर आप जाणो बाळ दी। भगवान कृष्ण पूतना ही जको ने देखो माँ रो रूप दियो, माँ जाण अन उणने जको थण सूंघिया। कीकर पूर्व जन्म रे मों पूतना राजा बलि री बेटी ही। राजा बलि री बेटी ही, जिण समय रे मों भगवान अदिति रे गर्भ ऊं जन्म लियो, वामन अवतार धर्यो, उण समय रे मों राजा बलि रे आप जाणो द्वार माथे पूगा। राजा बलि यज्ञ करता, उण समय रे मों ब्राह्मण बणन आया और दान मांग्यो। जण राजा बलि री जकी पुत्री ही ने उण बाल रूप देख्यो, खूबसूरत, भगवान रो मन में विचार आयो, एड़ो म्हारे ही बच्चो वे तो मैं गोदी रे मों उठाऊं, खूब सहलाऊं, रमाऊं, प्यार हूं जको दूध पिलाऊं। भगवान तो घट घट री बात जाणण वाला है और मन ही मन आशीर्वाद दे दियो कि थारी आ मनोकामना कदी कदी एक दिन पूरी हो जाई। थोड़ी जेज हूं जिण समय रे मों बलि कनूं वरदान मांग्यो, और बलि रो उद्धार कियो। बलि कनूं वरदान मांग्यो, उण समय में बलि ने पाताल में भेज्यो ने बा बलि री लड़की जो क्रोधित हो गई। बालक वे नी तो ही मैं जहर देने जो खत्म कर दूं, मार दूं, क्योंकि धोखो कियो। तो भगवान तो इण बात ने जाण ली न कह्यो, आ भी इच्छा थारी पूरी हुई। जणो द्वापर युग रे अंत रे मों भगवान कृष्ण देवकी रे उदर हूँ जन्म लियो। एन पूतना राक्षसी बकासुर री बहन ही और वा राक्षसी ही। लेकिन एक दिन भगवान ने जको बा मिलणे वास्ते आई, आई तो घणी मारणे ही, लेकिन भगवान उणरा थण सूंघिया और जहर भी सूंघियो, जहर भी पियो, वा इच्छा पूरी करी, थण सूंघिया, दूध भी सूंघियो, मां री इच्छा भी पूरी करी। एन पछे उणने बाद रे मों पूतना ने स्वर्ग रे मों भेज दी, क्योंकि भगवान री माँ बणने रो सौभाग्य मिल्यो उणने। पूतना आपरे खत्म होगी। एन अड़ने राजा कंस ने ठा पड़े कि पूतना रो तो अब काम है जको पूरो हो गयो। अब ज्यों ज्यों राजा कंस ने और है जको नवी नवी युक्तियों हूझे, आगे कई बात बणे, आ जकी बात आपे अगले भाग नंबर 9 में सुणावांला। उम्मीद करूं आपने आ बात वीडियो अच्छो लागो वेला। अगर बात अच्छी लागी हुई तो वीडियो ने लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल में सेट कर दीजो। पाछा मिलांला इणी बात रे अगले भाग रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव।